सजा कि तोहर थावे में थकल ना पा मैया लीलारी में कि माई रतन पूरा में तू बसी रे गइलू निमिया के छान। मजा बन एकदम झूम झूम के गावे के बाद ना जी क्या बात है कहे के बाद कि हम से अइलू सजा हमें में थकल ना पा ऐसे रउआ सब पानी बजावत रही हम से अइलू सजा हमें में थकल ना पा माई लीलारी में तू बसी रे गइलू निमिया के छान। लीलारी में तू बसी रे गइलू निमिया के छान। मुकेश भैया तो वो आई जाई जी मुकेश जी रउआ सब है जब तक हमने के प्रेजेंट ना करब प्रस्तुत ना करब मंच पे तबले हमने के कुछ नहीं किया। सबसे बड़ा योगदान मंच उद्घोषक के होला, दूसरा योगदान म्यूजिक टीम के होला और सबसे बड़ा योगदान है भैया लोग के होला। यही क्षेत्र के एगो उम्दा गीतकार अतुल तिवारी बाबा आ जाए तनी शाहपुर विधानसभा से यहाँ के बानी अभी हमरा खातिर यहाँ के बड़े बड़े गीत लिख रहा बानी। ए बाबा के आप सब आशीर्वाद दी। अतुल तिवारी बाबा कहाँ कौन गौ हाजिर रहू ईश्वरपुरा से बानी एगो बाबा खातिर एगो जोरदार ताली होके क्या बात है कि माई कलकत्ता में तू काली कहइलू कलकत्ता में तू काली कहइलू पटना में पटन देवी मैया पूजइलू माई तारने को नाम बाने को धाम बा हमरा लगे इतना बड़ दिमाग नहीं खे इतना बड़ जबान नहीं खे कि हम तारा हर नाम हर धाम के व्याख्या कर सके। यही से विनती बा आ गई है बया सराय माई एक बार आई तू हमरो बाल विकास भैया बा इहे बया सराय माई एक बार आई तू हमरो माई रतन पूरा में माई लीलारी में तू बसी रे गइलू लीलारी में तू बसी रे गइलू निमिया की छान। कि कन्या रूप कन्याकुमारी में विराजेली कन्या रूप कन्याकुमारी में विराजेली माता वैष्णवी बसली कसम ही तवा तकली
बसली को समीरा बत काली कलकत्ता बाए हरी काली कलकत्ता बाए हरी काली कलकत्ता बाए हरी मत वैष्णवी बसली को समीरा बत काली कलकत्ता बाए हरी